करही रे? दिन भर खाली मोबाइल पे चलबही, कोई कामो कर नहीं कभी कभी। वाला डरे बड़ा साथ अरे कौन गाना लगेली रे? तोरा और कोई गाना ना मिल लो? बाजा। की काम करिए जाना है? लॉकडाउन लगल है, जाना ही नहीं। सावन आवे वाला है, खेतवा में मोरिया छीटे के है। तोरा पैसवा दे लियो, बीज वाला बेल ले ली ना? ले लिया। काहे न ले ली? पैसवा खत्म हो गेले। कैसे खत्म कर दिली? अरे की होलो, कुछ बोला ही काहे नहीं? की करिए, हो गेले खत्म त खत्म हो गेले। कैसे खत्म हो गेले? अरे हमें बता भैया की होला, की होले रे? अरे तो चुप रह ने रे, काहे बोल भी रे? की होले रे, बताओ न रे, देखबै की करते। अरे ई छौरी पर लुटा देलक सब पैसा। Oh no! कौन छौरी? साफ साफ कहिन रे। अरे उहे ऑर्केस्ट्रा वाली पर लुटा देलक सब पैसा। कौन ऑर्केस्ट्रा वाली? अरे कल है जे ऑर्केस्ट्रा ने होप रहला जमुइया में। हाँ, होप रहले, वही 100 टकिया के गड्डी उड़ा रहला। अरे साला, तोरा में खूबे फुटलो जवानी, पैसवा दली खत्म कर, अब कैसे होते किसानी? काहे नहीं होते किसानी? अरे पैसवा नहीं हाकी? अरे पहले वाला पैसवा तो तोर चाची के चू मतलब चूल्हा बेच के ले लियो, अब कहाँ से लियो पैसवा? एकर मोबाइलवा बेच दो, पैसवा हो जिता। इहन पैसवा खत्म कर लके तो देते के रे? छोड़ा तो चुप रह ने रे। मोबाइल बेचते बड़ाई ले हमर मोबाइल बेचवावे वाला। और इहे नहीं चाचा, कल हो एगो छौड़ी के मोबाइल किन के दिलक। खाए के 200 ग्राम तो 1 किलो खैतो, कमौनी धमौनी कुछ नहीं और ऑर्केस्ट्रा वाली पास 100 टकिया के गड्डी लुटैतो। तो ये काम धाम कुछ काहे कराई? अभी हमार काम करे के उम्र है नहीं, खाली लौंडिया बाजी करे के उम्र है। देखिन विपिन माँ के, पढ़ लिख के कैसन सरकारी नौकरी ले लेलके। और तो की करला जिंदगी में? तो हूं तो नलिए साफ कर। पढ़ लिख के तो ले ले नौकरी, न तो दहेज की कोई नहीं देतो छोकरी। ए चचा, मुहाला संभाल, न तो बन जब हम तोर काल। तोरा पता नहीं है कितना माल हमरा पर मरा है। हाँ हाँ, हम जाना ही कितना मर हो तोरा पर छौरी। अगर मरत हो तो कहल जाही ऑर्केस्ट्रा वाली छौरी पास। ए चचा, ज्यादा नहीं बोला, न तो मार हो जितो। रे छोड़ा, तो मार कर भी रे, एक लाठी मारबो ने तो लफुआ वाला चाल आ बोले ले माल सब भूल जेबी। Oh no! ए चचा, एकरा मारन और चुत्तर एकर फारन। अरे अपन देखिन रे, आई गेली चुगली करे ले। गेले होली छौरी से मिले ले, ओकर बाऊ से हो गेलो भेंट। मारल को ओकर बाऊ ऐसे की हो गेलो तोर पैंटाम छेद और हमरा से इंग्लिश बतियावे है। ई सब बात छोड़ा चाचा, अगला साल कितना अच्छा खेती कैले होलिए हमें काहेल मांगप रही रे? कट्ठा में 2 किलो धाने होलो। और तोर बैला के की होलो? अरे बैला के पैरवा में हाला लग गेले होले, इसीलिए घाव हो गेले होले। एकरे कहा है नौरा छौरा खेती कैलको और गाय बजाय के बैला के लेलको। Oh no!